महफिल में कोई गले सरेआम लगे गइल। महफिल में कोई गले सरेआम लगे गइल। हमरा नाम से है ओकर नाम लगे गइल। प्रणाम नमस्कार भैया। भोजपुरी गायक बबुआ विकास, पूरा भोजपुरी श्रोता भैया चाचा माई बहन सभी के प्रणाम बा। आई हमनी के बबुआ बिहारी चैनल से आज हम कुछ बड़ी सौभाग्य प्राप्त भइल कि हमारे मनोज भैया के चैनल है बबुआ बिहारी। चैनल के सब्सक्राइब करी, ढेर सारा आशीर्वाद दुलार प्यार दिए, शेयर मारी धक्का धक एकदम मिलियन सब्सक्राइब पहुँच जाए व्यू। जो भी त्रुटि होके तो क्षमा करम, ना क्षमा करम तो का कर सकीला, हमारा समझते बनी। कुछ गुनगुनाए तनी रोल के बीच अभी और दिल लगावल जहाँ में मुश्किल बा। दिल लगावल जहाँ में मुश्किल बा। राह मुश्किल दूर मंजिल बा। दिल लगावल जहाँ में मुश्किल बा। पहले से ना रहे, पहले से ना रहे, पहले से ना रहे हमके मालूम। पहले से ना रहे हमके मालूम। दिल हमार प्यार के ना काबिल बा। दिल हमार प्यार के ना काबिल बा। राह मुश्किल दूर मंजिल बा। दिल लगावल जहाँ में मुश्किल बा। प्यारे की चीज हनियामत के, प्यारे के चीज हनियामत के। ई कहाँ सबो के हो के हासिल बा। ई कहाँ सबो के हो के हासिल बा। राह मुश्किल दूर मंजिल बा। दिल लगावल जहाँ में मुश्किल बा। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत में सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मोहब्बत के सनम हमरा तू पहचान बन गईलो। मोहब्बत के सनम हमरा तू अब पहचान बन गईलो। कि हमारा मन के मंदिर के तू ही भगवान बन गईलू। हाँ बन गईलू। मोहब्बत के सनम हमारा तू अब पहचान बन गईलू। ढेर सारा गाना आवेल बदम लगातार लीला म्यूजिक भोजपुरी पे। तो लीला म्यूजिक भोजपुरी चैनल के भी ढेर सारा आशीर्वाद दुलार प्यार दी, जो उनकी मनोज भैया के हो। बहुत अच्छा इंसान है, बहुत हंसमुख इंसान है। तनी गोर सावर करिया बानी, लेकिन आदमी दिलदार है, उजर टाइप के आदमी बनिया के।
बहुत हंसाइला। ई कॉमेडी चैनल उहे के ह। तभी और गाना दू चार गो गुनगुना तनी ढेर सारा सब्सक्राइब चैनल के करी जा, ढेर सारा शेयर करी कि तनी हमरो चेहरा लाइट में आ जाओ, मार्केट में सभी लोग जान जाओ कि जानत नहीं खे। अखिए से करेलू इशारा लागेलू बहुते प्यारा। हाँ अखिए से करेलू इशारा लागेलू बहुते प्यारा। जब गहले लगई तू तो संवर जैते, जे बोल दे तू आई लव यू तो खुशी से हम मर जाइते। जे बोल दे तू आई लव यू तो खुशी से हम मर जाइते। और एगो और बात कहल चाहता नहीं कि अभी ढेर सारा गाना हमार बहुत बढ़िया बढ़िया गाना आवे वाला बा। अभी कंपनी मतलब डिसाइड नहीं के भाई, लेकिन कंपनी खातिर एगो आवे वाला बा हमार भैया के चैनल खातिर 3 गो गाना पगली पागल बनौले बिया लीला म्यूजिक भोजपुरी से, बस 3 से 4 दिन में आवे वाला बा। और एगो गाना बा कि मम्मी जान गइल बिया। और गाना के ढेर सारा दुलार प्यार आशीर्वाद दिया। नया नया ऑडियो वीडियो सुने के मिली लीला म्यूजिक भोजपुरी पे, अदर चैनल पे भी, लेकिन खास करके लीला म्यूजिक भोजपुरी पे बहुत बढ़िया बढ़िया सॉन्ग मिली। आई जौन चैनल से ही हमारी रियल आवाज़ वॉइस चढ़ता बबुआ बिहारी चैनल से चढ़ी। चैनल के सब्सक्राइब करिए, ढेर सारा आशीर्वाद दुलार प्यार दी। आ लास्ट बार एगो और गाना गाए तनी हिंदी गाना। जन्म जन्म मिलेंगे हम मिलके ये वादा करें, न होंगे कभी जुदा रब से ये दुआ करें। मानो कहना तेरे बिना कैसे हम जिया करें। जन्म जन्म मिलेंगे हम मिलके ये वादा करें। प्रणाम धन्यवाद। अगर कोनो त्रुटि भइल होखे तो क्षमा करब। जेकरा बुरा लागल हुई और गरियाई तो ओकरा खातिर एके गो चीज़ बा, सेम टू यू, लव यू। बात के सीरियस नहीं के लेवे के, मजाक ह, मजाकी चैनल ह।